बोलिए राजा रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय। बोले गोस्वामी तुलसीदास की जय हो। जय जय श्री राम, जय श्री राम। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वर्णानाम् अर्थसङ्घानाम् रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तमीश्वरम्। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम प्रीत ही कपि भजे, सदा धरे उर ध्यान। तेहि के कारज सकल शुभ, सिद्ध करे हनुमान। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। परम पवित्र ये डानी टोला के पबरित माटी, अउ ये माटी मा बइठे मोर महतारी मन, गांव के जम्मो सियान मन, गजब सुंदर आयोजन के करइया हमर आयोजक परिवार, आप सबो के चरण कमल मा सियाराम मानस परिवार, मुकासी चौक हर्रा टोला के डहर ले पाय लगे हे। राम राम हे, जय जोहार हे संगवारी मन। महतारी मन, मनखे के जीवन अनमोल हे कहिथे। शास्त्र म ये बात हवे कि मनखे तन अइसनहा नइ मिले। मनखे हा 84 लाख योनि ले भटके के बाद ये मनखे तन ला पाथे कहिथे। तो गजब पबरित हे हमर ये काया, अउ ओखर ले पबरित हे हमर माटी, जेन हम सब आज गोस्वामी तुलसीदास जी के जयंती मनाए बर जात हन। वो बाबा गोस्वामी तुलसीदास, जेखर लेखनी ले हमला वो अमूल धरोहर मिले हे, जे आज हर एक मनखे ला बतात हे कि मनखे ला मनखे बनना कइसे हे, मनखे ला जिंदगी के रद्दा म चलना कइसे हे। आवव, आप सबके श्री चरण ला प्रणाम करत, आप सब ला राम राम अउ जय जोहार करत, बड़ गुरगुर भाखा के बोलइया नटखट कवि भैया ग्वाला प्रसाद यादव जी के श्री चरण ला प्रणाम करत, बइठे हमर जम्मो गुरुजन के चरण कमल ला प्रणाम करत, आप सब ला राम राम अउ जय जोहार हे। अउ आप सब ला राम राम करत, जय जोहार करत, मन म ये भाव लाथन कि ये डानी टोला के माटी कोनो चंदन से कम नइ हे गा। हाँ महतारी हो, हाँ सियान मन, ये दानी टोला के माटी कोनो चंदन से कम नहीं हे। आज ये हमर दानी टोला घलो कोनो अमेरिका अउ लंदन से कम नहीं हे। आज ये हमर दानी टोला घलो कोनो अमेरिका अउ लंदन से कम नहीं हे। बड़ पवित्र हे हमर ये छत्तीसगढ़ के माटी। ये छत्तीसगढ़ के माटी म 33 कोटि देवी देवता के निवास हावे कहिथे। आवव, जेन कथा के प्रसंग हमला मिले हे, विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुष अवतार के सुंदर कथा प्रसंग के साथ हम आप सबके साथ यात्रा करे के प्रयास करबो, संगे संग जाने के प्रयास करबो कि बाबा गोस्वामी दास के जिंदगी म काय काय घटना घटे रहिस हे, जेन घटना के बाद ये अमूल धरोहर हम सब ला मिले हे। ओखर ले पहिली महतारी मन, जेखर प्रसादे हम सब एक कलाकार के नाते मंच म बइठे हन, जेखर आशीर्वाद के बिना कोनो कलाकार परिपूर्ण रूप से कलाकार बन ही नहीं सके। हाँ, जब तक माँ सरस्वती के आशीर्वाद एक कलाकार ऊपर नहीं पड़ही ना, कोनो भी कलाकार परिपूर्ण रूप से कलाकार बन ही नहीं सके। आवव, माँ सरस्वती के चरण कमल म श्रद्धा के फूल अर्पित करथन। ओखर ले पहिली आप सबके पौरी म एक निवेदन हे, मनखे के योनि हरन, मनखे के जात हरन, वाजिब हावे कि गाय बजाए म कोनो न कोनो भूल चूक होबेच करही गा सियान मन, महतारी मन। हम आप सबके लइका हन, अपनेच लइका जान के भूल चूक ला माफी करहू, गलती ला बतात चलहू, संगे संग हमर संग राम भजन ला गात चलहू। एक बार आप सबके जोरदार जयकारा हो जाए। बढ़िया महतारी मन जुड़ चुके हो, गजब अकन महतारी मन के संख्या मोला दिखत हावे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। अब ये जयकारा के संग माँ सरस्वती के चरण कमल मा श्रद्धा के पुष्प अर्पित करथन। लखन सिया रामचंद्र की जय। सर्व मंगला मंगले शिवे सर्वार्थ साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते। जय हो, जय हो। पैया लागो माँ, पैया लागो माँ, पैया लागो माँ। तोर पैया लागो माँ, तोर पैया लागो माँ, तोर पैया लागो माँ, तोर पैया लागो माँ। ऋषि मुनि तोर कृपा ल पाके गावे वेद अउ पुराण। आशीष ला तोर पाके वो दाई, गूंगा सुर में मिला के। ऋषि मुनि तोर कृपा ल पाके तोर पाके वो दाई, गूंगा सुर में मिलाथे। दुख के हरइया माँ, सुख के देवइया ओ, दुख के हरइया माँ, सुख के देवइया ओ, ज्ञान के झोली भर दे मोर। तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ। हम लइका अन महतारी तैं मोर, आके दया बरसाबे। भक्ति के रस्ता ला हंस के चढ़इया, दाई हमला तैं बचाबे। हम लइका अन महतारी तैं मोर, आके दया बरसाबे। भक्ति के रस्ता ला हंस के चढ़इया, दाई हमला तैं बचाबे। मोर हिरदे मा मैया, तोर नाम गादे ओ, मोर हिरदे मा मैया, तोर नाम गादे ओ, आके मोला तैं उबार। पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ। जय हो। तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ, तोर पइया लागों माँ, पइया लागों माँ, तोर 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 पइया लागों माँ। बोल राजा रामचंद्र की जय हो। बोलिए लखन सिया रामचंद्र की। अब महतारी मन के संख्या गजब हे। अउ ये दानी टोला के बात ही नो हरे, सबो गांव म महतारी मन के संख्या ही गजब रहिथे, बढ़िया रहिथे। अच्छा, एक ठन सुझाव करथन महतारी, एक ठन उदिम करथन वो। देखव, गर्मी म कतको मन रुमाल ला अइसे हलावत हव। एक ठन सुझाव करथन महतारी मन। देखो, ए पार खाल्हे पारा वाले मन बइठे हे, ए पार देखो, अउ तुमन बीच पारा, ए पार के मन डीपरा पारा। अच्छा, सबो कोई के उद्देश्य एके हे कि हम सब राम जी ला सुने बर बइठे हन, भगवान के कथा सुने बर बइठे हन। एक घांव देखथन कि कते पारा वाले मन म ज्यादा ताकत हे या फिर कते पारा वाले मन म ज्यादा शक्ति हे, देखथन। शक्ति अइसे रखबो, जे पारा वाले मन ह जमदरहा जयकारा लगही, जेखर जे पारा के आवाज ह मोर तीर म सबले ज्यादा आही, ओ पारा ला हमन जीत दे देबो। अउ जीत म नरेन भैया ते पैसा रख, हाँ, 501, हाँ, जे पारा जीतही महतारी मन, 501 रुपया इनाम रखथन, तुरते रिजल्ट अउ तुरते इनाम के घोषणा। ठीक हे, दू पारा नी करन, ए पारा, तीन पारा नी, दुए पारा करथन। ए पार हमर खाल्हे पारा वाला महतारी, अउ ए पार अपन डीपरा पारा वाले महतारी। भैया मन घलो महतारी मन म आहू। महतारी हो, सब झन ला जोरदारहा जयकारा लगाना हे, बढ़िया जोरदार जयकारा लगाना हे। अउ जे पारा के आवाज बढ़िया ही, एकदम जोरदारहा ही, ओला जीत दे देबो, अउ ओला मंच के माध्यम ले हमन इनाम देबो। अच्छा, जेन बालकनी म बइठे हे सियान मन, ओमन ए पारा वाले म आहू गा सियान हो, आपो मन ला बढ़िया जयकारा लगाना हे। ए पारा वाले, काबर कि महतारी मन के संख्या कम हे। चलव, कते पारा वाले मन पहिली जयकारा लगाहू महतारी हो? हाँ, ए पार के हमर बहिनी मन हाथ उठाथे, ए पारा वाले मन बढ़िया जयकारा लगाहू। आवव महतारी शक्ति मन ला प्रणाम करथन, अउ बढ़िया खखार लेव, काबर कि हारहू ते तुहरे फदित्ता हे। गांव घर म हारहू ते फदित्ता नहीं होही महतारी, तो हारना बिल्कुल नहीं हे, सबला बढ़िया जयकारा लगाना हे। तुहरो पारी आही, तुमन चुप्पे रहो, ए पारा वाले मन के पारी। महतारी मन, सबो कोई तैयार हो? बोलिए सियावर रामचंद्र की। हार तो जहू, इंखर पारी हे, तुहरो पारी हे महतारी हो। हाँ, एक पारा वाले मन के। बोलिए दुर्गा मैया की, शीतला मैया की, बोलो रे भाई सब संतन की। का बात हे, एक नंबर, जबरदस्त। देखव महतारी हो, इकर मन के संख्या बड़ अकन हे, अउ ओ हिसाब से मन ह जयकारा लगाइस हे। हालांकि तहू मन एक कनी साथ देत रहे हो, संगी संगवारी मा साथ देथे जानथन। फिर अब तुहर बारी हे, तुमन कलेचुप्पे रहो महतारी हो, नहीं तुही मन हार जाहू। अच्छा, सियान मन एक पारा हो गए, बने जोरदार हा जयकारा लगाहू, बालकानी वाले मन हा। बोलिए गोस्वामी तुलसीदास महाराज की, बोलिए लखन सिया रामचंद्र की, बजरंग बली महाराज की। का बात हे, बढ़िया जयकारा। चलो रिजल्ट बता देव, कोन जीतिस बता देव महतारी मन, बतावव कि नहीं वो? हाँ, बता देता हूँ। मैं बड़ा सोच विचार के ये निर्णय में हूँ महतारी हो, काबर कि पैसा मोर जाना है, पैसा मुहिच ला देना है। मैं बड़ा सोचे विचारे के बाद दिमाग लगा हूँ कि दोनों के आवाज बराबर हे, पैसा मोरेच कर हे। जोरदार ताली बजाओ। आप सबके जोरदार ताली बजे। ये आप सब ला जोड़े के रहिसे राम कथा के डहर। आदमी राम कथा में बैठथे, लेकिन आदमी के ध्यान ह एती तेती रहिथे। काकरो ध्यान रहिथे कि मैं आगे हों, कढ़ाई म साग हे, ढांकेच नहीं हों दई, बिलई खा दिही का? तो अइसना ध्यान नहीं भटकाना है महतारी, कथा म ध्यान लगाओ। अब आओ, हम सब बाबा गोस्वामी तुलसीदास जी के जन्म जयंती मनात हन, कुछ चर्चा बाबा गोस्वामी तुलसीदास जी के करथन। गोस्वामी तुलसीदास जी महाराज वो शख्सियत आय, यदि वो नहीं होतिस तो शायद आज हम सब ये रामचरित मानस के पठन पाठन नहीं करत होतेन। अच्छा, कइसनहा ढंग के ये रामचरित मानस के लिखाई होइस, कइसनहा ढंग के रामचरित मानस के उद्भव होइस, आप सबला जानना चाहिए महतारी। आप सबो जानत हव, महतारी मन बर जेन तीजा पोरा के महत्व हे, वो महत्व के यदि मैं आप ला पूछूं कि तुमन ला तीजा पोरा कइसे लगथे कहूं, त कोनो महतारी अइसे नहीं हे कि टार गा, मोला बने नहीं लगे, बस चढ़ के जाबे, ओ 1200 के लुगड़ा, वा उपास रबे, करू भात खाबे, बिहान दिन मुखारी ल चाबे, बहू चबाए नहीं, मोला तीजा पोरा बिल्कुल नहीं भाए भाई, अइसे कोनो महतारी नहीं कहय। काबर नहीं कहय? एखर सेती नहीं कहय। का? ढम ढम ढोलकिया बाजे, फुलवा के फुलेरा साजे। तीजा पोरा कइसे? ढम ढम ढोलकिया बाजे, फुलवा के फुलेरा साजे, धनी बर प्रीत जागे वो। अउ तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे या। तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे या। तीजा पोरा के तिहार सबला नीक लागथे महतारी। बाबा गोस्वामी तुलसीदास जी के बिहाव दाई रत्नावली के संग होए रिहिस हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी दाई रत्नावली के मया म गजब आसक्त रिहिस, गजब मया। एक क्षण भी गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी ला दाई रत्नावली से अलग होए बा बिल्कुले मने नहीं कराए। ओखर मन रहाय कि मैं सबे पल, सबे ठौर अपन पत्नी दाई रत्नावली के तीर म रहंव, ओखर संग म रहंव। अइसनहा तीजा पोरा के दिन बादर रहिस महतारी, दाई रत्नावली मइके चल दिस। बांच गे बाबा गोस्वामी तुलसीदास जी घर म। बाबा गोस्वामी तुलसीदास जी जब घर म रिहिस तो रात के अंधियारी रात म बाबा तुलसीदास जी छटपटाए लागिस। दाई रत्नावली के सुरता ओला सताए बर लागिस। अउ ओखर मन करे कि मेहा दाई रत्नावली कर जातेंव का, मैं अपन पिरोही के घर म जातेंव का। तो ये बात ला देख के कोनो कवि बढ़िया बात लिखे हे गा, का? चमकत हे बिजली अउ गरजत हे बादर, चमकत हे बिजली अउ गरजत हे बादर, घुमर घुमर बरसे बरसात हे। प्रेम के दीवाना पगला हर जात हे, भादो के महीना अउ अंधियारी रात हे हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज दाई रत्नावली के मया म अतका आसक्त रहिस हे कि मध्य रात्रि, भादो के महीना रहय महतारी, बिजली चमकत रहय, पानी गरजत रहय, बादल बिल्कुल अपन विकराल रूप म हे, अउ पानी बरसत म घर ले निकल गे। का के सेती? दाई रत्नावली के संग भेंट करे के सेती। बिजली चमकत हे, बादल गरजत हे, नदी नरवा उफान म हे, लेकिन बाबा गोस्वामी तुलसीदास जी के व्याकुलता अतिक रहिसे कि नहीं, मोला अपन पत्नी से मिलना ही हे। अउ ओकर व्याकुलता म नदिया के तीर म गिस तो नदिया पूरा उफान म रहय। नदिया उफान म रहय तो देखथे कि नदिया म एक ठन ठुड़गा ह तउड़ के आत रहय महतारी। काय ह तउड़ के आत रहय? ठुड़गा ह। बाबा गोस्वामी तुलसीदास जी ठुड़गा म चढ़ के नदिया ला पार हो गे। बाद म विद्वान मन बताइस कि वो कोनो ठुड़गा नो हरे साहब, वो लाश हरे, जेन नदिया के पूरा म बोहाय रहय। अउ वो लाश म चढ़ के बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज नदिया ला पार हो गे। नदिया ला पार होके गिस त जइसे दाई रत्नावली के घर के मुहाटी म पहुंचिस, घर के मुहाटी म पहुंचिस तो मध्य रात्रि म काकरो घर बेड़ी ला, कपाट ला उघार के नहीं रखे, सबो कोई बेड़ी ला लगा के ही रखे। बेड़ी लगे रहय। तुलसीदास जी महाराज विचार करिस कि एमा मैं चढ़व कि चढ़व कइसे, जांव ते जांव कइसे। तुलसीदास जी महाराज देखथे कि छत म रस्सी लटकत रहय, डोरी लटकत रहय, अउ डोरी म चढ़ के तुलसीदास जी महाराज पार कर लिस। बाद म विद्वान मन ये बताइस, साहब, वो कोनो डोरी नो हरे, वो सांप हरे, जेन लटकत रहिस। अब वो सांप ला धर के गोस्वामी तुलसीदास जी महाराज घर के भीतरी के अंदर म चल दिस। भीतरी म जाए के बाद दाई रत्नावली जब ओकर जगह भेंट होइस, तो दाई रत्नावली यही पूछिस कि कइसे ढंग के आए हो, का अनहोनी होगे? यहू करा कवि लेखक मन लिखिन का, दाई रत्नावली बाबा गोस्वामी तुलसीदास जी ले पूछत किहिस का कि का अनहोनी होगे स्वामी, का जरूरी बात हे? अगा का अनहोनी होगे स्वामी, का जरूरी बात हे? अइसे कइसे आयो तुमन बेरा आधी रात हे? बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज फट ले किहिस कि का बतावंव रत्नावली, सुन ले मोर बानी, तोर बिना सुहावय नहीं मोला अन्न पानी। अउ घूमर घूमर बरसे बरसात हे, प्रेम के दीवाना पगला हर जात हे। भादो के महीना अउ अंधियारी रात हे हो। अतका सब ल सुनिस न महतारी दाई रत्नावली। दाई रत्नावली शब्द के बान गोस्वामी तुलसीदास जी महाराज कर छेड़िस। अउ शब्द के बान मारिस, किहिस कि तैं हाड़ मांस ले जतका मया करत हस ना स्वामी, तोला ये मनखे के काया ले जतका मया हे ना, अतका मया कि तैं पानी पूरा ला नहीं देखे, मध्य रात्रि ला नहीं देखे, सांप डेढ़ू ला नहीं देखे, तैं ठाढ़े मोर आगू म खड़े हस। जतका मया तोला हाड़ मांस ले हवे, जतका मया तोला मोर ले हवे, कहूँ ओखर ले आधा से आधा मया प्रभु राम से तोला कोनो हो जही ना, तोर जिनगी तर जही, तोर जिनगी संवर जही, तोर जिनगी म नवा भाव आ जही। दाई रत्नावली जेन भाव लिखे हे, वो मा हावे का, लाज न आवत आपको, दौड़े आयहु नाथ, धिक धिक ऐसे प्रेम को, का कहों मैं नाथ, अस्थि चर्म देह में, तामें ऐसे प्रीति, अउ तैसी श्री राम को होत ना, भव बिन होत न भीति। अगर तोला जतका मया मोर ले हे, ओखर से आधा भी मया प्रभु राम से हो जही, तोर जिनगी संवर जही। अब वो शब्द के बान हे भैया हो, वो शब्द के बान हे गुरुजन हो कि आज हम सबके आगू मा बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज ये रामचरित मानस के रचना कर दिस। हम सब ला, मनखे ला जिंदगी जिए के रद्दा दिखाए खातिर हम सब बर मानस रूपी दर्पण रचना करके रख दिस। हम चाहबो एक बार आप सबके मुखारबिंद ले जोरदार जयकारा बाबा गोस्वामी तुलसीदास जी के लगे। बोलिए गोस्वामी तुलसीदास महाराज की। तो अइसनहा ढंग के ये रामचरित मानस के प्रादुर्भाव होय रिहिसे। आवो एक बढ़िया से भजन करथन, ओकर पश्चात हम सब कथा के डहर प्रवेश करबो अउ समय ला बिल्कुल ध्यान रखत आपके संग राम भजन करत चलबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। प्रभु कर डारे सबला दीवाना तैं, प्रभु कर डारे सबला दीवाना तैं। तोर मीठ मीठ बोली बैनर, तोर मीठ मीठ बोली बैनर, मुस्कावत सारे राम, मुस्कावत सारे राम, प्रभु मोला मोहि डरे ना। कि मन ला मोहि डरे ना, कि मन ला मोहि डरे ना। प्रभु कर डारे सबला दीवाना तैं, प्रभु कर डारे सबला दीवाना तैं। तोर मीठ मीठ बोली बैनर, तोर मीठ मीठ बोली बैनर, मुस्कावत सारे राम, मुस्कावत सारे राम, प्रभु मोला मोहि डरे ना। कि मन ला मोहि डरे ना, कि मन ला मोहि डरे ना। प्रभु के रोक लगाए, दीवाना तैं सबला करे। दिल के जीने भरे, तैं कइसे जादू करे। दिल मा प्रभु के रोक लगाए, दीवाना तैं सबला करे। दिल मा प्रभु के रोक लगाए, दीवाना तैं सबला करे। प्रभु अब झन तैं तरसाना तैं, प्रभु अब झन तैं तरसाना तैं। तोर मुच मुच बोली बैनर, तोर मुच मुच बोली बैनर, मुस्कावत सारे राम, मुस्कावत सारे राम, प्रभु मोला मोहि डरे ना। कि मन ला मोहि डरे ना, कि मन ला मोहि डरे ना। जय हो। प्रभु तन मारवाई, प्रभु तन कई जादू करे। मोहना चिरता भरे, मन तैं मोहि डारे। पल मा हंसाए प्रभु पल मा रोवाए, प्रभु तैं कई जादू करे। पल मा हंसाए प्रभु पल मा रोवाए, प्रभु तैं कई जादू करे। प्रभु अब झन तैं तरसाना जानत हे। प्रभु अब जानत हे, जानत हे। तोर मीठ मीठ बोली मेरा, तोर मीठ मीठ बोली मेरा, मुस्कावत तैं हरे रामा, मुस्कावत तैं हरे रामा, प्रभु मोला मोहि डारे ना। कि मन ला मोहि डारे ना, कि मन ला मोहि डारे ना। प्रभु कर डारे सब ला दीवाना तैं। प्रभु कर डारे सब ला दीवाना तैं। तोर मीठ मीठ बोली मेरा, तोर मीठ मीठ बोली मेरा, मुस्कावत तैं हरे रामा, मुस्कावत तैं हरे रामा, प्रभु मोला मोहि डारे ना। कि मन ला मोहि डारे ना, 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 कि मन ला, कि मन ला मोहि डारे ना। बोले राजा रामचंद्र की जय हो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुष अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 192। पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिन, विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। शाब्दिक अर्थ म ये मा चर्चा करन, पहिली ले आप सब ला निवेदन करन, कोनो विद्वान व्यक्ति नो हरन। रामचरित मानस के पठन पाठन निरंतर जारी हे। अउ कवि न होऊं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। भगवान के कथा अपार हे, लीला अपार हे। अउ एला कहइया बोलइया मन अपन अपन मति के अनुसार से कहिथे महतारी हो। आवव, हमर मति के अनुसार से राम कथा ला कइसनहा ढंग के आप तक परोस सकथन, चर्चा करथन। दोहा क्रमांक 192, जेमा शाब्दिक अर्थ म चर्चा करन तो भगवान राम जी हा अवतार ले हे। काखर बर अवतार ले हे? तो बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिन कि विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। विप्र, बाम्हन, ब्राह्मण, धेनु, गौधन, सुर, देवता, संत, संत समागम। तो अतिक झन के हित करे बर, अतका झन के भलाई करे बर भगवान प्रभु राम जी अवतार ले हवे। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। अपन स्वयं के इच्छा से प्रभु राम जी आज अवतार ले चुके हे हम सबके भलाई करे बर। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह अनुज अवतार। अच्छा, भगवान राम जी या फिर कोनो भी प्रभु के अवतरण कइसे होथे? का के सेती भगवान राम ये चराचर जगत म आथे? का के सेती ईश्वर ये जगत म आथे? येला अगर आप मन पूछू तो आप सब मन देखे हो, सुने हो, पढ़े हो का? जब जब होही धर्म के हानि, बाढ़ही असुर अधम अभिमानी। जब जब धर्म के हानि होथे, ये चराचर जगत म पापी मन के संख्या ह बाढ़त जाथे। ये चराचर जगत म पाप ह बाढ़त जाथे। तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरहु नाथ सज्जन मम पीरा। महतारी हो, जब जब ये चराचर जगत म धर्म के विनाश होही, पाप बाढ़त जही। विप्र, धेनु, सुरसंत, बाम्हन, हमर गौ माता, हमर संत मन मा जब जब अत्याचार बढ़े बर लागही, तब तब प्रभु अवतार लिही अउ हम सबके दुख ला हरण करही। तो आज विप्र, धेनु, सुरसंत हित लीन्ह मनुज अवतार, सबो के हित करे बर प्रभु राम जी अवतार ले ले हे। आज अयोध्या नगरी म खुशी के बादर छाए हे। सब कोनो मन खुश हे, सब कोनो मन हाँसत हे, सब कोनो मन नाचत हे। अउ आज दानी टोला वाले मन तो घलो हाँसत हो, नाचत हो ना। का के सेती नाचत हो महतारी मन, का के सेती हाँसत हो? काबर कि आपके गांव म आज तिहार के तिहार, अउ गजब दुरिहा दुरिहा के कलाकार मन आके बढ़िया राम कथा आप सब झन ला परोसत हे। आप सब मन बढ़िया राम कथा सुनत हो। लेकिन मोर नजर म वो सब्बो दानदाता मन हा धन्यवाद के पात्र हे, सबो के पांव परे के भागी हवव, जिखर दानशीलता के माध्यम से ये भव्यतम मंच सजे हे। ये पाल पर्दा, माइक, डेकोरेशन के सिस्टम लगे हे। मैं सबो दानदाता ला हमर पूरा मंडली के डहर ले, आयोजक परिवार के डहर ले एके भाव प्रेषित करथों सबो दानदाता ला, जिन मन 10 रुपया से लेकर 1000 तक के दानशीलता प्रेषित करे हो। दानदाताओं, तुहर कोठी के धान कभू ओना झन होय। हे दानदाताओं, तुहर कोठी के धान कभू ओना झन होय, तुहर बोए गहूं लाखड़ी म कभू घुना झन होय। हाँ, दानदाताओं, कि तुहर कोठी के धान कभू ओना झन होय, तुहर बोए गहूं लाखड़ी म कभू घुना झन होय, अउ तुहर बैरी दुश्मन खस्सी खोखली म खांसत रहय गा, तुहर लोग लइका हमेशा जिनगी भर हाँसत रहय गा, तुहर लोग लइका हमेशा जिनगी भर हाँसत रहय गा। ये मंगल कामना हे वो सब्बो दानदाता ला, जिन मन दानशीलता के माध्यम से अइसन भव्यतम मंच के आयोजन करे हो। बहरहाल, कथा के अगर बात करबो महतारी हो, तो बड़कन कथा कहवइया आप सबके बीच म आही, अउ सबके एके उद्देश्य हे कि हम सबके भीतरी म प्रभु राम के महिमा के उजागर करना, प्रभु राम के भजन ला हम सबके जिंदगी म लाना। बाबा गोस्वामी तुलसीदास जी के लेखनी के माध्यम से आज अयोध नगरिया म प्रभु राम के अवतरण हो गे हे। अउ काय के सेती अवतरण होए हे? विप्र, धेनु, सुरसंत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। अच्छा, हास्य के परिदृश्य से बात करहूं, त गांव म कतको अकन रहिथे महतारी, कई झन मन ह कथा ला बढ़िया मन लगा के सुनत रहिथे, कई झन मन कथा ला गाना बजाना देखे बर आथे, भजन सुने बर आथे, अउ कई झन मन खाली कथा म टाइम पास करे बर आथे कि आज तिहार हरे, टाइम ह कट जाना चाहिए, अइसना भाव रहिथे। तो तीन झन गप्पी मन ह बात करत रहय, अइसने कथा म बइठे रहय महतारी मन, तीन झन गप्पी मन बढ़िया बात करत हे। बात ये करत रहय, पहला गप्पी ये कथे कि अरे, मैं बताओं तोला, बढ़िया बात बताओं। अच्छा, का बात भैया? बढ़िया बात ये हवे का कि मोर बबा हा कहाँ गे रिहिसे? तरिया नहाए गे रिहिसे। अच्छा, तरिया नहाए गे रिहिसे, त मोर बबा जब तरिया म कूदिस नहीं, ते पतियाबे नहीं। मोर बबा हा आधा घंटा बाद बहिरी आइस तरिया ले। अच्छा, तीन झन गप्पू मन बात करत, पहली गप्पू कहाथे कि मोर बबा जब तरिया म नहाए बर कूदिस, तो आधा घंटा बाद बहिरी निकलिस। कथा म बइठे बइठे एक झन दूसरा गप्पू कहिथे, वाह, ए कुछु नो हरे भैया, मोर बबा के बात ल बताहूं ना, ते दंग खा जाबे। मोर बबा नदिया म नहाए गे रिहिसे, अउ जब वो पूरा म कूदिस नहीं, ते पतियाबे नहीं। ओहा 1 घंटा बाद दिखिस हमन ला, 1 घंटा बाद बहिरी आइस। तीसरा गप्पू के भाग लहिगे, तीसरा गप्पू कहिथे, तोर बबा आधा घंटा, तोर बबा 1 घंटा, मोर बबा के बात ला बताहूं ना, ते दंग खा जाबे। अरे, हमर घर बबा हा नासिक उज्जैन गे रिहिसे तीर्थ यात्रा में, अउ जब वो समुद्र में कूदिस नहीं, तुमन दोनों कोई नहीं पतियाहू, हमर घर बबा ल हमन आज ले खोजत हन। तो ये गप्पू मन के बात हरे। अब पीला बत्ती के संकेत हे, भाव यही हे महतारी कि भगवान राम अइस काबर? भगवान राम एकर सेती अइस कि जब जब ये धरती मा पापाचार बढ़ही, जब जब ये धरती मा पापी मन के अत्याचार बढ़ही, तब तब प्रभु राम अवतार लिही, वो ईश्वर अवतार लिही अउ हम सब के दुख ल हरही। ये कलयुग म घलो एक समय अइसे आही महतारी हो, जब पूरा पापाचार हमर ये पृथ्वी म बढ़ जाही, हर तरफ पाप पाप बढ़े बर लागही। भागवत म यदि कथा सुनत हो तो महाराज मन बताथे, काय बताथे, एक समय अइसे होही कि मनखे छोटे ले छोटे ले छोटे होत चले जाही, मनखे के हाइट बिल्कुल एकदम कम हो जाही, अउ हर झन पाप के अत्याचार बढ़ते चले जाही। अउ वो समय फेर ईश्वर के अवतरण होही, जेन ला हम सब कल्कि अवतार के नाम ले जानबो। कल्कि अवतार के रूप में अवतरण होही, अउ विही कर ले ये हमर कलयुग के समाप्ति होही, अउ पुनः अगला युग के प्रादुर्भाव होही। ये प्रकार ले हम सब कथा के डहार प्रस्थान करत रहेन। अउ लाजमी हे कि ये कथा म आप सब मन जुड़े हो, बढ़िया जुड़ के आनंद लेत हवव। आवव, एक अंतिम भजन के साथ आपके संग आनंद लेथन, अउ बढ़िया भाव के साथ प्रभु राम के गुणगान करथन, भजन करथन। एक बढ़िया जयकारा आप सबके हो जाए महतारी हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। बोलिए गोस्वामी तुलसीदास महाराज की जय हो। आइए, एक अंतिम भजन के साथ हम सब यात्रा करते चले। लखन सिया रामचंद्र की जय। हो, हो, माटी म माटी मिल जही राम, माटी के ये काया। माटी म माटी मिल जही राम, माटी के ये काया। ये काया, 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 काया राम। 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 माटी म, माटी म, माटी म माटी मिल जही राम, माटी के तो माटी म माटी मिल जही राम, माटी के तोर काया। मोह माया मा फंस के संगी, बिरथा जनम गवायो रे। बिरथा जनम गवायो रे, बिरथा जनम गवायो रे। जर हवय तोला ये काया के, माटी म तैं ह सनायो रे। माटी म तैं ह समायो रे, माटी म तैं ह समायो रे। काया, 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 काया राम। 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 माटी म, माटी म, माटी म माटी मिल जही राम, माटी के तोर काया। माटी म माटी मिल जही राम, माटी के तोर काया। ये दुनिया रे मोह नगरिया, चंचल हे तोर काया रे। चंचल हे तोर काया रे, चंचल हे तोर काया रे। जब पड़ी तोला यम के लात, छोड़ जाबे ये काया रे, छोड़ जाबे जाही तोर काया रे, छोड़ जाही तोर काया रे। काया, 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 काया राम। काया, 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 काया राम। माटी मा, माटी मा, माटी मिल जही राम। माटी के तोर काया। माटी मा माटी मिल जही राम, माटी के तोर काया। हो, माटी मा माटी मिल जही राम, माटी के तोर काया। माटी मा माटी मिल जही राम, माटी के तोर काया। माटी मा माटी मिल जही राम, माटी के तोर काया। ओ माटी मा माटी मिल जही राम, माटी के तोर काया। माटी मा माटी मिल जही राम, माटी के तोर काया। बोल राजा रामचंद्र की जय हो।